असीम कृपा रेवेला। देवां में देवी बड़ी रे बड़ी जगदम्बे माँ। आठ पोर 64 घड़ी माँ हिड़दे बसोनिया। फर्क तो कांई पड़ गयो राजेश भाई? कंठ तो बे हागी है, पण तार जी में करामात तकड़ी है। तार जी में करामात है। क्यांकि गावण आळा रो मेन ओ ही हाथन है, ओ अण आगो मेल दो थे अर मैं एक जेड़ा ही जा रहा। थे मने देख्या अर मैं थाने देखा। हाँ। पण तार जी खासो हारो लगावे भाई, भादवे महीनो लगावे, लगावे। हाँ। गोलियां की लगावे। 22 दिन होता तो भले लगो, 8 दिन नहीं लगो। हारो। सगती तू सामरथ भई, तेरो अजब निरालो भेख। तेरे आगे झुक गए माँ बिरमा विष्णु महेश। सैल सुतानम वेद पुराणम ध्यान दया दुख को हरती हो। हाँ, मेरी बेर उबेर करो, जगदम्ब विलंब कहाँ करती हो। केड़ी आफत रे मायने आदमी फंस्योड़ो है, आपरी माँ जगदम्बा ने जिको ध्यावे है, और इतना दो नाम ले लेने माँ केड़ी बड़ा हूँ बड़ा जेल आली जिका मां कढार दिया है। इतनी शक्ति मायने करामात है। सैल सुतानम वेद पुराणम ध्यान धर्या दुख को हरती हो। मेरी बेर उबेर करो जगदम्ब विलंब कहाँ करती हो। तो शक्ति ने तो आना री पहली भी भगवान भी मानता और शक्ति पन प्रताप में सब ठाठ होड़ो है। जठे लाल ध्वजा माँ री फरूकती हुई तो शक्ति तो शक्ति हुए भाई, माँ तो माँ ही हुए। माँ के मूंडो भरीजे धरती है तो माँ है, गऊ है तो माँ है, जन्म देवण आली है तो माँ है, और वंश री लाज राखण आली है तो माँ है। माँ के बगैर कुछ नहीं। पहले के जमाने में बूढ़ा आदमी माँ ने माँ ही कहा करता, आपरी कुलदेवी होती नी जिकरो नाम जाण्या करता। आजकल भाई ने कहीं पूछ दे, भाई जी पूछे, भाई थारी कुलदेवी कुण है? के म्हारी मम्मी। मम्मी है जणे बात में हगळी कमी। माँ कहो तो नी तो मूंडो भरीज जावतो, नी तो माँ आपरी याद आ जावती। पण आजकल हम भाषा है, माँ ने के मम्मी जण जागा है न कोई जमी, 250 घर में बैठा रहो। पिताजी ने कहा पापा जण धोती है न कोई साफा। आ जींस पैंट हमें बाप जी से ना पहली कोनी होती। और हूँ आने रही हूँ, पहली हूँ ही कोनी, पण बडेरा री बातां केवणी नी बा बात है। पण बात केवणा इयां लागे के कांई कितो ही पुराणो है, पुराणो की कोनी। हूँ तो अठी थारे कने छोटो बडो होड़ो हूँ। और दादे री सीताराम जी महाराज की कृपा ई धाम रे माथे लगभग हूँ 10-11 बार आ गयो। जिक दिन महाराज जागण हरू करियो नी, बी दिन हूँ करावतो। और आंध्या बाजती अठ जागण दे अपना जाप देता, अर्जुन भाई ये 100 वाला साउंड लगाता। जिकी टेम री बात होती, आज तो देखो मेळा ही भरीजे है, भगतां रा पर्चा ही होड़ा है। इतना मोटा वीडियो, लाइव वीडियो शूटिंग, तार जी करे है। हाँ, हमें घणी है, पहले ऑटो पैड ऑर्गन है, को आवता महाराज, हूँ ढोली क्यों ही नहीं आवता। कौन महाराज होता गाड़ी वाला। पण हमें वा घणा ही हाथ ने दादे री कृपा है। तो सगळे आपरी कुलदेवी ने माने जगह तन मन जयकार लगाणी है। बोलिए अपनी अपनी कुलदेवी मात की। हाँ, ये लंबी आउण दो चाहे। कलकंते री कालका, कलकंते री कालका रे मेड़ी गोग चौहान, रुणिचे रा रामदेव बाबो सालासर हनुमान। चार आद जुगादी देवता है, चार। कलकत्ते री कालका, कालका रो नाम अमर है। कलकत्ते री कालका मेड़ी गोग चौहान। गोगो जी महाराज बहुत आदुर जमाने रा। हाणे रा कोनी। बहुतर सिद्धांतो नखत बना, हरिराम जी महाराज, ए हाणे रा सालां रा है। गोगो जी महाराज आज अनादि जुगां रा है। केसरो जी और गोगो जी महाराज। गोगा मेड़ी चौहान, रुणीचे रा रामदेव बाबो है नी जो सा रुणीचा आला, ए भी आज जुगादि रा। सालासर हनुमान। हनुमान जी महाराज सालासर पूजीजड़ा, पछे पूनरासर बाबो पूजीजिया। तो भक्त लोग याद करे है मातेश्वरी ने। अरे मैया बोल याडो खोल मारी, हे देवल री धणियाणी है, बोल याडो खोल। जयकार लगाया। बोले नव दुर्गा भवानी मात की, बोलो अपनी अपनी कुलदेवी मात की। जय हो, जय हो, जय हो।